होतय तेंगे तो, उठबे तो कम से कम ख़ेक्खन। ने हूँ मला। ई माल्टी पद्दा नू एंग्है बरचका एंग्है आयो बाबा, भाई बहिन गुट्ठी, इन्ना गेच्छा गेच्छा ती पइहै, और ई पद्दन ता पहान, पुजार, महतो, और ई ख़ोंड़हान सरयू भाई बगरिन, और अक्कुन जे नम्है भाई बगर कत्था तिंगु भाई और बहिन बगर बरचका रअनर, आरिन होरमर ती पहले जय धरम बअदन। जय धरम, जय धरम, जय धरम। एन कत्था बअनन ती पहले एन आयो गुट्ठिरिन, भाई गुट्ठिरिन, एन बआ चाहेन कि इवंदा अच्छा व्यवस्था कमचका रअनर अइय्या ता भाई बगर, होरमर ओन गुसन ओक्का कला। एन्ने असर असर इज्जका एंगा गे दव मल लग्गा लगी रई। औंगे इवंदा कुना अच्छा कमचका ओक्का इला गे, होरमी तरती बरआ कुन गुसन ओक्का, और दव ले आयो बगर, भाई बगर कत्था तेंगा लक्कर रअनर, अदिन जरूर नीम मेन्ना गही प्रयास ननके और सिखना गही प्रयास ननके। काहे कि नम्है इवंदा अच्छा व्यवस्था रई और नाम अज्जो जोरा हज्जो दूगो हज्जो काला काला तन तिंगिया तंग्है कुकोय पर्यंत जीवन तन तिंगिया कि समाजन परदआ गे एम उल्लर माख़ा एकासे नना लक्करदम। अन्नेम एन 5 साल गही बाबूस रहचस और गोद नू ख़द्दे रहचा और एम समाज के लिए उल्लन उल्ला मा बाचकम, माख़न माख़ा मा बाचकम और ई अड्डा कुन बोलआ गे मा गे माइक धरआ गे मौका ख़क्खरा। हे एंग्है बहिन गुट्ठी, हे एंग्है भाई, ई चाला टोंका नू नम्है इवंदा अच्छा चमत्कार रई, इवंदा अच्छा नम्है व्यवस्था रई, इदिन नाम मोधरआ कुना एड़ो बेड़ो मना लक्कर रअदत। अक्कुन गूटी हूँ नाम किर्रोत कालोत और ई धरम अड्डा नू नाम बरओत, जो भी अइय्या ती निम्है मनोकामना जरूर पूरा मनो कालो। अक्कुन एन अपन जीवनिन मा तेंगा चाहेन, अक्कुन जे नम्है सिलसिला नू एन्देर मना लक्की रई, ई ख़ोंड़हन ओक्का कुना नाम दव दव कत्थन तेंगा लक्का ने भाई बगर, उल्लन उल्ला मला, माख़न माख़ा मला, और नम्है ई समाजन परदओम, और ओन जुट मनोत, इन्ना कुछ भी रअदत नाम समाज गही मझी नू इन्ना नेख़य ई चाला टोंका बरआ कुना और ई अड्डा बरआ कुना नेख़य जिया नू टीका टिप्पणी मल्ला नन्ना, नाम ओन्टा रस्ता नू एकना रई, धरमन जगबाना रई, समाजन जगबाना रई। इन्ना नम्है मझी नू हिसगा बोड़गा मनदत बहिन और हिसगा बोड़गा मन्ना गही चक्कर नू नाम धरम गही मझी नू बरआ कुना भी एक दुगो अलग नाम टीका टिप्पणी नन्ते हुए समाज ती नाम दूर मनदत कादत। एन्ने लेखे मला, हे बहिन गुट्ठी, इन्ना 12 महीना नू 12 गो रागे रई, इन्ना नाम भजन और बिनती नू नाम रअदत। अक्कुन 12 महीना नू 12 गो रागे, अक्कुन गंदरू बाबस डंडी पाड़िया, रजनी बहिन डंडी पाड़िया, इस्सा ही डंडी पाड़िया, और ई ख़ोंड़हा नू नाम ओक्का कुना, इन्ना भजन भेला में पाड़ा, इन्ना बेंजर रई, तो बेंजर डंडी पाड़े, इन्ना फग्गु अंड़सकी तो फग्गु डंडी पाड़े, ख़द्दी अंड़सकी तो ख़द्दी डंडी पाड़े। एन्ने लेखे इन्ना समय अंड़सकी रई बहिन, माने नाम इन्ना भजन बिनती नन्ते हुए, नाम हर उल्ला नाम भजन और बिनती ननोत, और ई ख़ोंड़हन ती बआ चाहेन कि इन्ना नाम एक एड़पा नू ख़द्द ख़र्रे पढ़ा लिखा लक्कर रअनय, और इन्ना धर्मन चिन्हा लक्कर रअनय, समाजन चिन्हा लक्कर रअनय, आयुन चिन्हा लक्कर रअनय, बाबासिन चिन्हा लक्कर रअनय, भाईसिन चिन्हा लक्कर रअनय। इन्ना नाम जरूर इन्ना इटकी पद्दा, माटी पद्दा बरचकी रअन, हे बहिन गुट्ठी, अरखी झरा नू नीन थोड़ा सा जरूर कंट्रोल ननके, इन्ना अरखी झरा नू कुना, एका पे आल बंचकर रअनय। से इन्ना नम्है मझी नू अरखी झरा नू कुना, ख़द्द ख़र्रन पढ़ता लिखता पोल्ला लक्कदत, इन्ना नामिम गलती नन्दत, इन्ना गर्व की बात हिके कि नामिम अरखी कमदत, और नम्है भाई बगरन अरखी ओन्ता लक्कर रअदत, ने नम्है बोदरे काले अरखी झरा, एकदम अरखी झरा नाम मा कमोत, तो नम्है भाईर मल अरखी ओनोर, आलर अक्कुन अरखी झरा मा ओनोर, इन्ना नम्है बहिन बगर बअदत कि नाम भाई बगर अरखी ओन्नय, और इसन मा बरनय, इन्ना गर्व की बात हिके कि इन्ना नम्है भाई जितना बगर बहिन बगर बरचका रअदत, आयो बाबा बरचका रअदत, लेकिन भाई बहुत कम बरचका रअनय, कम दुख की बात हिके। इन्ना बहिन गुट्ठी जरूर अपन अपन ख़द्द ख़र्रन पढ़ताना की जरूर प्रयास ननके, इन्ना पढ़तोर लिखतोर, तो इन्ना निमा गे धरम हूँ ख़क्खरो, और धरम की मझी नू निमा गे चमत्कार भी एथरो, इन्ना समाज नू पढ़चका लिखचका कमी चलते, इन्ना धर्मन बल्ला लक्कदत, समाजन बल्ला लक्कदत, और एड़ो बेड़ो मना लक्कर रअदत नाम, और नम्है इन्ना बेंजा चुंजा नू नाम, इन्ना रंग रंग ही बाजा नना कुना, नाम नेग चर्चन मोदरा काल करदत, नम्है नेग, नाम लूड़ी बाजी वाली नाम रीति रिवाज हिकदत, अदिन मोधरआ का लक्कदत, डंडिन मोधरआ का लक्कदत। नाम इन्ना एका एका बहिन बग्गे इन्ना, ख़द्दन बेंजदन डंडी पाड़दय, ख़ेक्खा उठबे तो? हे बहिन गुट्ठी, एंग्है कत्था मा मेंदरी एन्दरा। इन्ना एका एका बहिन बग्गे नीम इन्ना ख़द्द बेंजदय तो डंडी पाड़दय तेंगे तो। उठबे तो कम से कम ख़ेक्खन। ने हूँ मला। तो होरमर नीम मोधरोर कालोर तो ख़द्द एका सिखरोर।